नमस्कार, हम हैं नरेंद्र मिश्र। आप देखते हैं गोरखपुरिया भोजपुरिया के एक नया एपिसोड। आज के एपिसोड में हमार मेहमान बाटे हैं डॉक्टर ए.के. पांडे साहब। ए.के. पांडे साहब फैमिली फिजिशियन और चाइल्ड स्पेशलिस्ट बाटे हैं। पिछले 20-25 वर्षन से शहर में अपन सेवा देते हैं। पांडे जी हमन के गोरखपुरिया भोजपुरिया ग्रुप के बहुत सक्रिय सदस्य भी बाणे और हमन के बहुत उत्साहवर्धन हमेशा कैल करन। तो चूँकि ये समय जाड़ा के मौसम बा शुरुआत होता और जाड़ा के मौसम में बहुत सबके सावधानी बरते के चाहे काहे कि तबीयत सबकर ऊपर नीचे भइल करेला। ये समय कुहासा भी रहेला और सांस संबंधित भी बहुत दिक्कत रहेली। तो ये समय अपने के स्वस्थ रखला खातिर का उपाय कइल जाए और कौन कौन परेशानी ए समय होले, ए विषय पे हमन के डॉक्टर साहब से बात करब। डॉक्टर साहब आपके बहुत स्वागत बा। धन्यवाद। और अब चूँकि जाड़ा के मौसम शुरू हो गई बा तो अपने दर्शकन खातिर हम ही जानल चाहते हैं कि ये मौसम में कौन से सावधानी बरतें ताकि आदमी बचल रहे कुछ चीज़न से। देखिए, ये समय जौन सर्दी जुकाम के बीमारी बहुत तेजी से फैलल बा। एकरे पीछे एक सबसे बड़ी बात ई बा कि हमन के संस्कृति में मास्क आइल लेकिन फिर वैसे चल गई। ठीक कहते हैं। हमें लगला कि मास्क जौन बा वो हमरे संस्कृति का हिस्सा हो चाहत रहा। अब एक आदमी घर में आवता, बीमार होके आवता, अब फिर वो पूरे परिवार के फैलावता। बावजूद एकरे वो अपने परिवार के लिए भी घर के अंदर मास्क नहीं लगावता या परिवार वालन के मास्क लगावे के नहीं कहता। मास्क के तो कल्चर नहीं बा, कल्चर नहीं बा। कोरोना रहल है तो जरूरी रहल है, अब केहू जरूरी नहीं लगे। लेकिन मास्क तो हमेशा जरूरी बा। खास तौर से वायरल बीमारी की दृष्टिगत मास्क का उपयोगिता बहुत ज्यादा बा। तो एक ई बात या दूसरी है कि जौन पोल्यूशन बा, प्रदूषण जगह कहें जी जौन में धुआं भी है और धूल भी है। इसमें विकास कार्य बहुत तेजी से चलता शहर में। हर सड़क पे धुआं बहुत, धूल गर्दा बहुत ज्यादा बा। और मौसम आ गया ठंडक का, कुहासा पड़ता, ओस पड़ता। ओस जौन बा धुआं के साथ मिलके वो और खतरनाक हो जाले। ओके कहल स्मोक और फाग मिलके स्माग बन जाता। तो स्माग जौन बा यह सीजन में बीमार करे के बहुत ज्यादा बा। तो जौन व्यक्ति ऑलरेडी ससेप्टेबल बा, सेंसिटिव बा, ओकरे लिए ये मौसम बड़ा खतरनाक बा। ठीक, उनके बीमारी बहुत ज्यादा परेशान कर दिया। तो कुल मिला के ये है कि भीड़ भाड़ के इलाका में न जाइल जा, धुआं और गर्दा के प्रदूषण से बचल जा। बीमार लोग अगर हैं खास तौर से तब बेहतर यह बा कि उन्हें न कहीं कि मास्क लगावे, हम खुद अपने बचाव के लिए मास्क लगाएं। ठीक कहते हैं। यह सब हो सकला। अच्छा डॉक्टर साहब, ये एक देखले में आवा था कि कोविड के बाद से बीमार मतलब आदमी के इम्यूनिटी, एक आम आदमी के इम्यूनिटी कम हो गई बा, ऐसा कहल जाता। और ढेर लोग बीमार पड़ता है। तनी सा कुछ ऊपर नीचे होता था आदमी बीमार पड़ जाता। और जो सर्दी जुकाम होता ओकर जौन प्रकृति बा, ओकर नेचर जौन बा तो कोविड से मिलत जुलत बा। तो ई एक तो चर्चा चलत बा कि ई कोविडे के कोनो वेरिएंट होई, काहे कि जब सर्दी जुकाम बुखार होता तो जल्दी जात नहीं बा, एंटीबायोटिक कुल काम नहीं करता रही। तो एकर सच्चाई का है? देखिए, ऐसा बा कि वायरल फीवर जौन होला जी ओमे एंटीबायोटिक का कोनो महत्व नहीं होला, ऐसा मानल जाला। कोविड भी वायरल बीमारी रहल है, लेकिन चूंकि कोविड हमरे समाज में पहली बार आयल तो शरीर ओकरे लिए इम्यून नहीं रहल जी। तो जब इम्यून नहीं रहल तो उसमें वो जानलेवा साबित होत रहल। अब ई भइल कि ऐसे बचे बा तो कोनो भी दवा के प्रयोग कइल जा। एक तरह से वो ट्रायल रहल, तो तमाम एंटीबायोटिक भी ट्रायल कइल कि कुछ फायदा करी। वह क्रम में तमाम एंटीबायोटिक चलिन, तमाम एंटीवायरल चलने। लेकिन सामान्यतया सर्दी जुकाम वाले वायरल में, फ्लू या इन्फ्लुएंजा में कोनो भी एंटीबायोटिक का कोनो महत्व नहीं होला। जहाँ तक बात यह कि पोस्ट कोविड के बाद का समय हमें लगा कि जब वायरल होता रहल पहले भी तब वो होता रहल है। अब देखिए, कोविड के दौर में भी जब लॉकडाउन लगल रहल, सब लोग अपने घर में रहल, उस समय पर्यावरण कितना साफ सुथरा हो गया। बिल्कुल। वो समय तो ऐसा स्थिति आयल कि भइल तो कोविडे भइल, नहीं तो कुछ नहीं भइल। न केहू के पेट खराब भइल, न केहू के जन बा खांसी जुकाम सामान्य भइल, कुछ नहीं भइल तो खाली कोविड है भइल। तो कहले मतलब बा कि वातावरण के प्रदूषण से एकर संबंध बहुत ज्यादा बा।
पोस्ट कोविड इम्यूनिटी और शरीर के स्थिति जरूर सबके बिगड़ल, लेकिन वो धीरे धीरे फिर नॉर्मल हो जाता, उसमें कोनो दिक्कत नहीं बा। मतलब ऐसा कोनो बात नहीं बा कि ऐसा कहल बहुत उचित नहीं बा, उचित नहीं बा। ई फिर अनुसंधान का विषय हो जाए। जी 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 हाँ। ठीक कहते हैं। अच्छा डॉक्टर साहब, जैसे अभी बहुत चर्चा बा, जैसे दिल्ली में AQI लेवल बहुत हाई हो गई, तो AQI लेवल हाई होला तो आदमी के सांस संबंधित बहुत प्रॉब्लम होला, तो ये लगभग हर शहर के ये हाल बा। तो सांस संबंधित जौन समस्या बा उसे बचाव खातिर आदमी का करे? देखिए, जौन आदमी यह बीमारी के लिए संवेदनशील बा, ओके पिछले ओकर हिस्ट्री बा कि ओके हर साल में 2 बार इस तरीके का अटैक होला, 3 बार अटैक होला, वह आदमी के अपने बचाव खातिर कुछ खास बात पे ध्यान देवे के चाहिए। जैसे पहली बात तो ऐसे वातावरण में नहीं जाए के चाहिए जहाँ भीड़ भाड़ हो, जहाँ प्रदूषण से बचे के चाहिए, मास्क लगावे के चाहिए, ओकर जौन डायग्नोसिस बनल बा, ओकर जौन चिकित्सा भइल बा, ऊपर ओके ठीक से पालन करे के चाहिए। अक्सर देखले में आवाला कि डॉक्टर ओके इनहेलर लिखले बाटे, लेकिन वो कहला कि हम तो ठीक बाटी है ना, तो रोक देली तो प्रदूषण तो बटले बा, फिर शुरू हो गई। तो वो न तो रेगुलर कंट्रोल में बा और न ठीक से चिकित्सा लेता, तो बीमार हो जाता, फिर कभी गंभीर हो जाता। तो बेहतर यह बा कि जौन चिकित्साओं के लिखल बा डॉक्टर के द्वारा, वो चिकित्सा पर वो ठीक से अमल करे, बचाव के साथ साथ चिकित्सा पर। दवाई रोकले के पहले डॉक्टर से संपर्क जरूर बिल्कुल। एक हमें बचाव के होला इन्फ्लुएंजा का टीकाकरण जी, तो इन्फ्लुएंजा का टीकाकरण भी होला, ओके लोग करावे ले, ओके करावे चाहिए। अच्छा, तो ये तरीके से वो अपने चिकित्सक से मिलके उनके द्वारा बतावल जौन भी सुझाव बा वो पर ईमानदारी से अमल करे। अगर इनहेलर ओके चलता तो के रेगुलर प्रयोग करे चाहिए, उसमें नागा ने करे, और वैक्सीनेशन समय से करावे, प्रदूषण से बचे। अच्छा, आजकल डॉक्टर साहब एक तो योगा के और टहरले के प्रचलन बहुत बढ़ल बा, तो जाड़ा के समय में जौन टहरे वाला लोग हमें, जौन सवेरे निकले लें, टहरे लें, योगा करे लें, उनके का सावधानी बरते के चाहिए? देखिए, जौन रेगुलर योगा करते हैं वो बहुत अच्छी बात है, लेकिन कोनो भी चीज़ के अति ना हो चाहिए। आजकल ऐसनो घटना देखने में होता कि आदमी जौन बा जरूरत से ज़्यादा व्यायाम करता और ओके दिल का दौरा पड़ जाता या कुछ हो जाता। नियमित व्यायाम बहुत जरूरी है, नियमित व्यायाम होए के चाहिए। और बचाव ये है कि सुबह उठने के बाद फ्रेश हो ले आदमी, कुछ हल्का सा तो नाश्ता ले ले, पानी पी ले, फिर उसके बाद अपना अब व्यायाम शुरू करे, टहले घूमे, योगा प्राणायाम करे। कौन दिक्कत बा? कोनो दिक्कत की बात नहीं भाई, बहुत अच्छी चीज बा। सब जैसे सर्दी जुकाम के मौसम बा, बुखार के मौसम बा, एमे ही देखल जाला कि केहू के अगर सर्दी जुकाम बुखार भइल तो चौराहा जाई और दवा के दुकानी से दवा ले खा ले, 3-4 दिन हो जाई, नहीं उतरी बुखार तो अगल बगल से भी राय ले लेला, डॉक्टर के पास नहीं जाला। तो एमे सबसे बेहतर उचित का है कि आदमी के जब परेशानी महसूस हो तो ओके का करे के चाहिए सबसे पहले? देखिए, उनमें परेशानी 2-3 तरह के होले। एक तो ये होले कि बुखार, सर दर्द, बदन दर्द, दूसर होले छींक, तीसर होले खांसी। एकरे बाद जौन संवेदनशील लोग बाटे उनके में सांस फूलना ये तरीके के समस्या आवेले। सर्दी जुकाम बुखार अगर भइल बा तो सामान्य तौर पर हल्का खांसी बा तो दवा के बहुत जरूरत नहीं पड़ेगी। अच्छा, ऐसने में वो गर्म पानी और काढ़ा के सेवन कर सके। लेकिन अगर बुखार भी बा, बदन में दर्द बा, सर दर्द बा, तो आजकल हर केहू जानला कि पैरासीटामोल के गोली ले सकला, एकरे खातिर बहुत ज़्यादा परेशान भइले की जरूरत नहीं बा। लेकिन लोग दर्द निवारक के तौर पर बहुत हैवी पावर के दर्द निवारक का प्रयोग करेला, वो से बचे के चाहिए। और दर्द निवारक में पैरासीटामोल लेवे के चाहिए। पैरासीटामोल खाली पेट नहीं लेवे के चाहिए, भोजनों परांत लेवे के चाहिए। अच्छा। और खास तौर से अगर केहू आदमी ऐसन बा के गैस के समस्या बा तो ओके गैस के दवा लेवे के चाहिए, ओकरे साथ ही पैरासीटामोल का प्रयोग करे चाहिए। गर्म पानी और काढ़ा सबसे बेहतरीन कफ सिरप है, नाते ओकर प्रयोग करे के चाहिए। और जुकाम हल्का फुल्का बा तो कोनो दवा के जरूरत नहीं। लेकिन अगर ये 3-4 दिन से ज़्यादा होता और सबसाइड नहीं होता तो ओके चिकित्सक से मिलके इलाज लेवे के चाहिए। जौन लोग संवेदनशील बाटे निश्चित रूप से उन्हें पहले के डॉक्टर के द्वारा दिहल गई कुछ चिकित्सा हुई, वह चिकित्सा के वो फिर से फॉलो करें। बेहतर तीवा कि डॉक्टर के पास जाए, लेकिन कोनो ऐसा चिकित्सा बा जैसे इनहेलर वाली चिकित्सा बा और वो अपने ढंग से बदमाशी में बंद कैले बा तो उन्हें शुरू कर देवे के चाहिए और फिर डॉक्टर से राय लेवे के चाहिए। अच्छा, ये डॉक्टर साहब देखल जाला कि लोग
डॉक्टर के 2 साल पुरान चाहे 1 साल भर पुरान पर्चा धैले रहल हैं और कुछ भइल तो वह पर्चवा निकाल के और दवाइया ले लेना लोग कि यही दवाई दे दे, इसे ठीक भइल रहली। तो ई जौन आदत बा लोगन के, एकरे बारे में आप लोगन के बताएं कि देखिए ये बहुत गलत आदत है। जी। ये नाते कि चिकित्सक जब दवाई लिखला तो पूरी बात सुनाला, जो के हिस्ट्री कहला, जी, हिस्ट्री जी। लेला। हिस्ट्री भी 2 पार्ट में होले, एक बार वो साधारण हिस्ट्री लेला बिंदुवार, और एक बार वो विस्तार में हिस्ट्री लेला। हिस्ट्री से वो कुछ डायग्नोसिस बनावाला, ना ही समझ में आवाला तो जांच करा के तब डायग्नोसिस बनावाला। बिना डायग्नोसिस बनले डॉक्टर चिकित्सा नहीं कराला। लेकिन आप 2 साल पुरान डायग्नोसिस पर लिखल गई चिकित्सा के फिर से जब आप अमल करमें तो वो आपके लिए घातक हो सकता। हाँ। कई बार का होला कि मरीज जो लक्षण बतावा था वो लक्षण होला प्रथम दृष्टिया लगाला कुछ और, लेकिन जांच के लिए पता चला करे इनके तो कुछ और तो ई स्पष्टीकरण और ई जोन बा एकर निर्णय तो चिकित्सक ही ली नाते कबो ऐसा नहीं करे चाहिए कि 2 साल पुरान पर्चा। हाँ, 2 साल पहले आपके का स्थिति रहल है शरीर के, वो समय कौन दवाई दिहल गई रहल है। बिल्कुल आज पता चलल 2 साल पहले शुगर नहीं रहल, आज शुगर हो गई, दवाइया हुआ आप खा ले हली। बिल्कुल तो वो जानलेवा हो सके। लेकर बहुत ध्यान रखी। तो डॉक्टर साहब ये जाड़ा के समय में जो छोट बच्चा होले कुल, उनके विशेष ख्याल रखे के पड़ेला, उनका तबीयत खराब हो जाला तो लोग बहुत परेशान होला। तो तनी छोट बच्चन के कैसे देखभाल करें, कैसे उनके बचा के रखें, ए पर तनी दर्शकन के हमें बता। देखिए छोट लइकन के पालन पोषण बहुत आसान बा। हमार पुरान जो पद्धति रहल, प्रक्रिया रहल, उसमें कुछ अच्छी बात भी रहली जी। जैसे कि छोट बच्चा के रखे वाली माँ आमतौर पे वो सबसे मिले नहीं, वो करे हाँ। कमरा होता रहल। हाँ। वो कमरा में वो अपने लड़का के साथ रहे, और 6 महीना तक सिर्फ माँ का दूध आज भी कहल जाला। हाँ। तो 6 महीना तक अगर सिर्फ माँ का दूध पी तो वो बीमारी से बची। शरीर में इम्यूनिटी जोन बा वो पैसिव इम्यूनिटी मदर के मिल्क से लड़का के मिले ले, बहुत फायदेमंद होले। तो 6 महीना तक सिर्फ माँ का दूध, और जो के आइसोलेशन कहे पूरे परिवार से अलग केवल माँ और लड़का। कुछ पुरान जो चलन रहा में कुछ खराब चीज बा, आजकल पर रोक लगावल जाता, जैसे कुछ जरूरत से ज्यादा तेल मालिश, जरूरत से ज्यादा जो बा काजल, चिरकुट, धागा बांधा ताटे, ताबीज बांधा ताटे, तो ये सब चीज से बचें। राखी वगैरह जो नाभि पर प्रयोग होता रहा, तो ये सब बचाव के तरीका बा। आजकल टीकाकरण बहुत अच्छा होता, सब लोग टीकाकरण, सरकार बहुत काम करती है टीकाकरण में, बीमारी से बचौले खरतीन। अब आप देखिए कि छोट लड़के अब कम बीमार पड़ा था, अगर उनका रख रखाव अच्छा। बिल्कुल। काहे कि सबका टीकाकरण भी नियमित होता बा, और 6 महीना तक सिर्फ माँ के दूध भी पिया था, तो ये दोनों से उनके बहुत बचाव होता। अब बीमारी जो होती है वो खाली गंदगी से होती है, अच्छा। साफ सफाई के कमी से होती है, या कहीं मैल प्रैक्टिस जो कहले, जैसे मान लें कि नाभि का सफाई नहीं ठीक भइल, त्वचा का ठीक सफाई नहीं भइल, काजल, रंग, धागा, चिरकुट रोज ठीक से सफाई, यानी स्नान के तौर पे 2 मिनट का स्नान हो, लेकिन सफाई हो चाहिए लड़का। तो जहाँ गंदगी होता वहीं बीमारी होता, अन्यथा बीमारी से बचाव बा काफी हद तक। यह सब मुख्य बिंदु बा, 2-3 6 महीना तक सिर्फ माँ का दूध, टीकाकरण, साफ सफाई। तो अभी ना आप आज के बतकही में डॉक्टर ए के पांडे से बातचीत सुनत रहली। जाड़ा आ गई बा, जाड़े में कैसे अपन ख्याल रखी, लइकन के ख्याल कैसे रखी, बूढ़ पुरनियन के कैसे ख्याल रखी, इस सब विषय पे आज डॉक्टर साहब से बहुत बढ़िया बात भइल। उम्मीद है कि आप सबके से लाभ हुई, आप एक बतकही के सुनी और अपने संगतियन के भी भेजी। और गोरखपुरिया भोजपुरिया के ये एक जो छोट मोट प्रयास बा भोजपुरी के संरक्षण और संवर्धन के, ओमे अपन भागीदारी निभाई। सबके बहुत नमस्कार।